जानकी अभी जो फिल्म आथे, ओकर बर थोड़ा बात करना चाहत हूँ कि सेंसर बोर्ड ह ओकर सर्टिफिकेट ला रोक दे हे, तो ओकर बर का ते बोलना चाहत हस कुछ? नहीं, मोहित साहू जी मोला लगथे कि हमर छत्तीसगढ़ के इंडस्ट्री बर बहुत कुछ करत हे, बहुत अच्छा, मतलब अच्छा अच्छा पिक्चर लावत हे। जैसे मतलब बहुत सारे ऐसे डायरेक्टर मन हे, जैसे सतीश जैन जी हे, भारती वर्मा जी हे, मनोज वर्मा जी हे, अउ भी बहुत सारे हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर हे जो कोशिश करत हे कि हमर छत्तीसगढ़ की संस्कृति नेशनल इंटरनेशनल लेवल पे जाए, सिनेमा जो है वो नेशनल इंटरनेशनल लेवल पे जाए। अउ मोला भी अभी एग्जैक्ट कारण नहीं पता है कि भाई वो काबर करिस, काबर कि जानकी एक बहुत ही सुंदर नाम है। अब वो तो सेंसर बोर्ड वाले जो अधिकारी मन हे, ओमन ही जानही। लेकिन मोला एक चीज़ बहुत सही लगे रहिस कि मोहित साहू जी ये बोलिस कि यार, अगर आप मन टीजर ला दे देव अप्रूवल, फिर ओकर बाद ट्रेलर ला दे देव, अगर दिक्कत रहिस पहली से, आप देखो, मतलब कोई प्रोड्यूसर के आप मन समझो, 2 दिन पहली ओकर सेंसर रिजेक्ट हो गए, कतका खर्चा करे हो, मतलब वहाँ पर जाके पूरा ट्रेलर लॉन्च करिस हे, पूरा देश में अलग अलग जगह वो अच्छा से प्रमोशन करवाइस हे, गीत वगैरह आ गए, सब आ गए। और ओकर बाद अगर छत्तीसगढ़ के अगर कोई पैन इंडिया जावत हे कोई पिक्चर हो, ओला अगर ऐसे अगर अटकल के सामना करना पड़थे, तो मोला बहुत खराब लगत हे। और मोला लगथे कि कोई बीच का रास्ता निकलना चाहिए, जेकर से हमर छत्तीसगढ़ के सिनेमा पहुँच सके। बिल्कुल, काबर कि जानकी एक नाम, मतलब ऐसे होथे कि पहले फिल्म के स्तंभ होथे, काबर कि वो नाम ले ही दुनिया ह जानथे, तभी तो ओला सर्च करके देखही या ओटीटी प्लेटफॉर्म में देखही, और वो नाम से वो फिल्म ह ऐसे वो होथे ना, प्रमोट होथे, तो वहाँ जाके नाम ला लेके ये सब मुद्दा उठ गए हे, तो वो वही चीज़ बर नहीं, हाँ, मतलब मोला लगथे कि यार छत्तीसगढ़ के अगर सिनेमा आगू बढ़त हे तो सबला साथ देना चाहिए, कोई भी रुकावट नहीं आना चाहिए। और अगर आही भी तो हम छत्तीसगढ़िया मन पूरा ताकत से ओकर सामना करबो। और जो भी बीच के रास्ता है, मोला लगथे कि एकर निकलना चाहिए और जानकी पिक्चर बहुत जल्दी किसी भी माध्यम से कैसे भी पहुँचना चाहिए सब तक।